जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार, बहुत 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 सारा प्यार हे। और सबसे पहली तो आप मन ला सुबह के गुड मॉर्निंग करके आज के जो ब्लॉग करे शुरुआत करत हौं ना, ओला सुबह के 10, देखो 10 बजत हे, अरे सही में 10 बजत हे अभी। तो मैं हो चुके हौं तैयार। और चलो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ला स्टार्ट करथन। आज के हमर ब्लॉग वीडियो में का का हे, तेला जाने के लिए आप मन ला हमर ब्लॉग वीडियो में बने रहे बर पड़ही। तो चलो फिर ब्लॉग ला स्टार्ट करथन आज के। तो संगवारी हो, मैं डॉक्टर घर जाए के लिए तैयार हो चुके हूँ, पूरा तरीका से रेडी हो चुके हूँ। तो चलो फिर सीधा मैं हा डॉक्टर के यहाँ जाए के बाद आप मन से वहीं पे मिलहूँ। तो संगवारी हो, फाइनली मैं हा स्वास्थ्य केंद्र पहुंच चुके हूँ। आज मतलब कि कुछ टेस्ट होही करके बोलिस हे, वो टेस्ट के लिए आज मैं हा यहाँ पे आ हूँ। स्वास्थ्य में पहली बार आ हूँ अभी, तो यहाँ ज़्यादा देर पूछत पूछत आए बर पड़िस हे। तो पति देव अभी कुछ टिकट कटाही, ओकर बाद में फिर एंट्री के लिए जाए बर पड़ही। तो टिकट के लिए एंट्री कटाए बर के, चलो आप मन ला एक बार स्वास्थ्य केंद्र बाहर के नज़ारा ला आप मन ला दिखात हूँ, ठीक है। और ये जो स्वास्थ्य केंद्र है ना, वो हा उरला में है, ठीक है। अब बतात हूँ, दिखात मतलब। तो संगवारी हो, ये हरे उरला के स्वास्थ्य केंद्र, हेल्थ एंड वेलनेस सेंटर, उरला बिरगांव, रायपुर। तो ये हरे ओकर बाहर के नज़ारा। तो अभी मोला पर्ची कटाना है, तो पर्ची कटाए के लिए मैं लाइन से खड़े हो चुके हूँ। देखो कतना लंबा लाइन है, लगभग सात-आठ झन के बाद में मोर नंबर हावे। तो अभी बहुत ही ज़्यादा भीड़ तको है, ऊपर से गर्मी है, तो मोर तो जी हलाकान हो गइस एकदम खड़े खड़े। देखो सब झन अपन लइका मन ला धर धर के बैठे, इतना गर्मी के दिन हेवे अउ तो बहुत लंबा लाइन हेवे। ओकर बाद में फिर मोर नंबर आही, तो सब झन। तो फाइनली मोर नंबर आ चुके हे। ऐसे लगिस हे कि जनो मनो बहुत बड़े पहाड़ ला पार करके मैं हा पहुँच चुके हूँ। तो यहाँ पे मोर नाम, गांव, पता, पतिदेव के नाम, सब चीज यहाँ पे मोर से पूछत हे। तो पर्ची कट चुके हे। ओकर बाद में पापा ह इलाज के लिए ले जात हे कि इलाज कहाँ पे होही करके ये रूम मन ला जा जाके पता करत हे। तो संगवारी हो, अभी हमर मन के पर्ची ह कट चुके हे, बहुत टाइम के बाद में कटिस हे। तो ये देखो, ये पर्ची हमन ला अभी मिलिस हे, और यहाँ पूरे स्कार्फ में बांध बांध के आज डाकू बने रहिस हे। गर्मी बहुत ज़्यादा है ना। हाँ, तो अभी डॉक्टर के पास है, तो फिर ज़्यादा गोठ बात तो नहीं हो सके, तो फिर अभी हमन अंदर जाना है, तो अभी वेटिंग में हन हमन, नंबर आही फिर ओकर बाद में हमन जाबो, तब तक के लिए पर्ची के वेट करत हन, ठीक है। तो पर्ची कटाए के बाद भी देखो, डॉक्टर के पास इलाज के लिए जाए के लिए हमन ला कतना लंबा लाइन लगे हुए हे। तो संगवारी हो, अभी तो हमन ला रिपोर्ट ला दे के हमन ह आ गे हन, पर इतना लंबा लाइन है, इतना लंबा लाइन है, ऊपर से गर्मी के बीच एकर बेचारा के तो हालत ह पस्त हो गई। कैसे? अब नहीं आओ तो साथ में। हते आवे तो मन करता है। तेरी ना बता, फिर कौन नहीं ले बता। तो अभी ब्लड टेस्ट के लिए जाना है। भले हंसत हूँ, पर डर अपना है सुई। आज फिर से सुई लगी, अब बहुत सारा टेस्ट होही, पता नहीं है। तो हमन ला पता नहीं है, थोड़ा भटक गे रहे हैं, एती तेती चले गे रहे हैं हमन। ताकि यहाँ पहला बार हरे मोर आहूँ करके। और सबसे पहले तो उरला गे रहे, वहाँ पर उरला दिखा रहे हो ना, ओकर बाद में वहाँ नहीं होय बोलिस हे, तो ओकर बाद हमन ह कहाँ के, का नाम बोलते हैं? रामा भाटा। रामा भाटा है, रायपुर पड़थे। ए, रायपुर का उरला, ए, हाँ, उरला वो नहीं, है। रामा भाटा। रामा भाटा का जगह के नाम है बोलत हे, फर्स्ट बंजारी माता मंदिर के सामने। हाँ, बंजारी माता के ओकर जस्ट सामने वाले कोती हवे। और अभी तो बहुत लंबा लाइन है वो साइड में। अब ये साइड में ये छोटे से बच्ची है जो मस्ती करत हे, हमन ला देखत हे, वीडियो बनावत हे, कैसे? हाय कर तो, हाय कर। शर्मीली है, शर्मा जाथे नोनी है, लजा जाती है। चल ठीक है। चलो ठीक है, बाय। तो वो वाले जो जगह दिखत हे ना, 6 नंबर, यहाँ पे होही मोर ब्लड टेस्ट ह। तो अभी सब रिपोर्ट ला दे रहे हैं ना, तो वहीं पर सब वेटिंग करत हे। जब नाम आ जाही ना, तो ओकर बाद सब झना एक एक करके जाही। तो अभी बहुत टाइम है, लगभग एक आध 2 घंटा लग जही, वैसे लगत हे। तो संगवारी हो, फाइनली मोर नंबर आइज गे खून टेस्ट के लिए। तो यहाँ पे मोर होथे ब्लड टेस्ट के लिए, तीन-चार झन के बाद में मोर नंबर रहिस हे। तो नर्स ह निकालत हे मोर ब्लड ला, और मोर बहुत ही ज़्यादा दर्द भी होत रहिस हे, काबर कि मैं सुई से डरथूँ, ऊपर से मोर हाथ मन ला ना मैं हिला देथूँ जब सुई लगथे तो ओकर कारण अउ बहुत ज़्यादा ही दर्द होत रहिस हे। तो सुई तो लग चुके हे, ओकर बाद में मोला बीपी वाले सेक्शन में भेजिस हे, बोलिस हे कि जाके बीपी चेक करा के आ अइसे करके। तो मैं बीपी वाले सेक्शन में आ चुकी हूँ। तो ये जो मैडम है वो मोर अभी बीपी चेक करही, तो कुछ कुछ पर्ची हे ओमन ला सब देखत रहिस हे कि का का अभी टेस्ट होय हे करके। तो अब मोर करत हे बीपी चेक। तो संगवारी हो, आप मन हमर वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, फाइनली मोर यहाँ के डॉक्टरी काम मन होइस हे, अउ मोला सुई लगिस हे, यहाँ पे लगे हे सुई, जो मोला बहुत ही ज़्यादा डर भी लगथे और बहुत ज़्यादा दर्द भी देथे। और कुछ कुछ मोला मतलब दवाई पानी भी लिखे, तो दवाई पानी भी ले हूँ। तो वो वाले मेडिकल से ही, वहाँ से बाहर से ले बर बोलिस दवाई, करके यहाँ पे नहीं मिल पाए करके बोलिस मोला दवाई। तो फिर यहाँ से ले हूँ दवाई ला। और अभी कुछ और टेस्ट मन, मतलब टेस्ट होए पर रिपोर्ट आज नहीं आए बोलिस हे, शायद कब आही बोलिस जी? कल। तो रिपोर्ट ला कल आही बोलिस हे, तो फिर कल फिर से आए बर लगही हमन ला, है ना। तो अभी लगभग हो गए हे, 1:30 बज गए हे हमन ला टाइम, और सुबह से आहन करीब 10 बजे से आहन हमन ह। तो गवर्नमेंट काम ऐसे ही होथे, थोड़ा लेट से ही होथे काम मन, कुछ भी काम हो। तो अभी अउ बाकी एकर जो दोस्त मिले रहिस, कइसे एकर फ्रेंड मिले रहिस, ओकर वाइफ प्रेग्नेंट हे, तो ओकर होने वाला हे, है ना, होने वाला है ना, एक महीना में लगभग हो जी। तो हुई तो एमन तो अपन दोस्त से दोस्त, पर सही बात बताए, हमन हॉस्पिटल एक बार इतना बेकार लगथे ना, मैं बता नहीं सकों, मजबूरी। मैं पहली चार में तबीयत भी खराब होय तब मैं जात नहीं, पर अभी मजबूरी हे, तेकर कारण आए बर पड़त हे। तो फिर चलो फिर, गर्मी है बहुत ज़्यादा, चलो हाँ। जाके चलो। मैं पता है 3-4 दिन से गुपचुप खाऊंगा तो सुई लगवा दी सब, वो खाए बर नहीं मिले, बहुत हरामी है। तो चलो फिर अभी घर जाके मिलता हूँ, क्योंकि बहुत ज़्यादा धूप होत हे और टाइम भी बहुत ज़्यादा हो गए है। तो चलो फिर घर में मिलूँ सीधा डायरेक्ट। तो संगवारी हो, फाइनली हमन घर आ गए हॉस्पिटल से। तो अब्बड़ कंझट लागत रहिस। दोनों के थक गए रहे हैं, एक बाद थोड़ा आराम करे हैं, है ना। आराम करे के बाद बहुत ज़्यादा भूख लगत हे, करके टाइमिंग हो गए है। देखो उल्टा देखिए, आप मन देखात हूँ घड़ी, हाँ, पूरा करेक्ट 2:30 बजत हे अभी। तो भूख भी बहुत ज़्यादा लगत हे। करेला की सब्जी। ये बना है करेला के भरता। ओ, भरता। और साथ में है सलाद। सलाद नो हरे, मतलब कि खीरा। अभी गर्मी के दिन में ककड़ी है, ककड़ी। ककड़ी वड़ी, ककड़ी और खीरा खावे ना, तो पेट ठंडा करथे ना, मजा आ जाता है, अच्छा लगता है ठंडा ठंडा। एकरे कारण चावल के साथ में ककड़ी, कैसे? तो खाया जाए खाना? शुरू कर दे। तो पहले का बोलथे रे? गोबरी है। हैं? गोबरी। कब गोबरी? गोबरी। खबड़ी। खबड़ी, खबड़ी। ये खबड़ी छे पहले से। गोबरी। कैसे करबे? तो ये देखो संगवारी हो, मोटी किचन में का करत हे, का करत हस रे, का बनात हस? आज एकादशी हरे ना। आज घी डालत हस, कुछ स्पेशल बनात हस का? आज मोटी कुछ स्पेशल बनात हे, ऐसा लगत हे। कैसे? नहीं, नहीं, स्पेशल नहीं। आज एकादशी है ना, आज एकादशी के कारण मम्मी हा ना उपास रहिथे तब कुछ बनाथे है ना, फलाहार बनाथे शायद है, कैसे? हाँ, वो का कथे ओला? हाँ, भगवान में चढ़ाए बर भोग। हाँ, हाँ, भोग के लिए बनात हूँ। अभी मम्मी हाँ 4 बजे, मतलब ये सूर्य ढले से पहले खाथे ना आज के दिन। हाँ। ओकरे कारण एला अभी बनात हूँ। है ना? हाँ, हाँ। अभी दोपहर के पर बजत हे 3, फुल गर्मी है एकदम। सही है, एकदम गर्मी लागत कैसे करबे, बनाय बर लगथे। कैसे जी? बिल्कुल जी। मजा आवत गर्मी में? गर्मी। गर्मी में खाक मजा आथे। हाँ ना। फ्रिज के सामने घुसथे, देखो ऐसने बार बार फ्रिज के सामने घुसथे। ऐसे घुसना चाहिए। ठंडा ले बर। ठंडा मिलथे इसमें। ये खाए का? बना बेटा बना, चल ठीक है। ये मैदा है ना? ये हरे। मैदा फिर हो गई। देख के मैदा मत डाल देबे ते। गाली खाए। फिर मैदा खलवा बन जाही आज जो। अच्छा जी, पापा का लेके लावे। काजू। काजू, किशमिश और खोपरा, ये मत धर के आवे जा। चलो फिर पापा कुछ सामान मंगाथे मोटी हा, ओला पकड़ के लाया जाए पापा से मांग के। हाँ, काजू किशमिश दे तो। इलायची लाए, इलायची। पत्नी जी। वो रे खोपरा कहाँ है? खोपरा? हाँ? खोपरा भी लाना है? खोपरा, इलायची। ठीक है, खोपरा इलायची लाया जाए। हाँ। पापा, खोपरा इलायची दे तो। संगवारी हो, मिल गए रे, जो मंगारिस मोटी है, इलायची और खोपरा। तो एला ले जाके दे देथों। दुकान रह के तो यही तो फायदा है, जाओ तुरंत ला लो, वरना अभी पत्नी देवी ह कहाँ कहाँ भेज देतिस भाई मोला, गर्मी में ए मोला सामान लाय बर बाहर भेज देतिस, अगर दुकान नहीं रहतिस तो। दुकान रहे के यही तो सुविधा है। कैसे? बिल्कुल। सही बोला था ना? होशियार चल। एकदम गर्मी लागत है। सही। चलो ठीक है, ला बनान देथन। अब एमा डालत हे दूध। कैसे? लगभग बनने वाला है एकर जो हलवा हा। हाँ, एक कन तो लागथे ना बनावत, थोड़ा समय। तो संगवारी हो, फाइनली अभी मैं खाना पीना बना के आ चुके हूँ हॉल में। हूँ, थोड़ा से हवा पानी लूँ तो बने लगही, काकि किचन में बहुत ही ज़्यादा एकदम गर्मी लगत है। देखो पूरा पसीना पसीना हो गए हूँ। तो आज के हमर ब्लॉग वीडियो ला संगवारी हो अतने धुरिया तक रखथन। वीडियो पसंद आ गए होही आप मन ला तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अउ हाँ संगवारी हो, मोर नवा चैनल है रीना फैशंस के नाम से, जेमा सिलाई से रिलेटेड आप मन ला सब्बो चीज सीखे बर, जाने बर मिलही। त आप मन ह उहू वाले मोर नवा चैनल ला सब्सक्राइब कर दू, उहू म मया दुलार अउ सपोर्ट जरूर बनाए रहू, है ना। तो फिर से मिलबो हमर एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।